तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो कैसे हो आप मन? आशा करत हो आप मन बहुत ही अच्छा होइहा। तो संगवारी हो, आज हरे 17 तारीख और दिन हरे बुधवार। ठीक है संगवारी हो, तो लोगन मन कहिथे कि तिल संक्रांत नहाकथे, ओकर बाद ना ठंड ह कम हो जाथे, ऐसे बोलथे, मगर अभी कुछ उल्टा हो गया हवय। अभी तो अउ मकर संक्रांति नहाके के बाद अउ ठंड थोड़ा बढ़ाथे कहि देवा। ठीक है संगवारी, अभी सुबह के 7 बज के 20 मिनट हो चुके हवय। एक ठो बात आप मन ल बताना चाहत रहे मैं यहाँ कि हमर गांव म जो नहर हे, रबी फसल बोए बर ना पानी ढिला गे हे नहर म। चल आप मन ल बतात हवं। तो संगवारी हो, आप मन ल बतात हवं। ये तो देख सकत ह, अभी कम आए हवय। हाँ, कहाँ जात हा तुमन? तो संगवारी हो, मन ना प्लेयर बनही, हमर इंडिया के नाम रोशन करही ना जी। तो संगवारी हो, देख सकत हा कुछ इस तरह से। ये हरे मेन रोड कहि देवा हमर गांव के। हमन अभी में नहाए बर चालू कर दे हे हमन। ये देखा, साफ सफाई हो गए हवय। दे। साफ सफाई हो गए हे, अउ ओती ले पूरा ए मेर का हे, ए मेर ठेला लगथे ना, शाम शाम के साफ सफाई रखथे कहि देवा, ये दे बाहरत हवय। पूरा वहाँ तक से बाहरे हवय। अउ एती ह तो पूरा बहराएच रहिथे कहि देवा। अउ अभी बाहरतेच हवय ये दे। ए दाल आहे दाल, 120 रुपये किलो रहर दाल। ले लहसुन आहे लहसुन, 70 रुपये पौवा लहसुन। ले प्याज आहे प्याज, 100 के। तो संगवारी हो, चला अब घर जाथन। अउ एक ठो आप मन ला अच्छा से खुशखबरी बताना चाहत हंव मैं हा। ठीक है संगवारी हो, काय खुशखबरी हे तेला मैं बताऊं। एक ठी खुशखबरी हे मोर इंस्टाग्राम से लेके। घर पहुंच गेन हमन। चला आप मन ला ऊपर में बताहा, सब कुछ सुन डारही त गड़बड़ा जाही। हाँ, ऊपर आ गेन। त का खुशखबरी जानथा संगवारी हो, काबर कि मोर इंस्टाग्राम म ना एक ठी वीडियो बहुत ही ज़्यादा वायरल होत हवय कहि देवा। अउ वो वीडियो ह अभी तक म 60,000 व्यू चल दे हवय, अउ करीबन 2500 से 3000 कस मिनिमम ओमा लाइक्स चल दे हवय। ठीक है संगवारी हो, त आप मन ला वीडियो ला बतात हवं, वीडियो ला कैसे टाइप के हे तेला, ठीक है। काल मोर घर लड़की वाला मन देखे आथे, जे जे मन मोर बुराई करिहा, तेकर घर म बइठ के मैं एक महीना ल खाहूं। रील के वजह से ना संगवारी हो, इतना अच्छा मोला फॉलोअर्स मिलत हवय, रोज के रोज कम से कम 20 झिन, 30 झिन फॉलोअर मिलत हे संगवारी हो, ठीक है। और पता नहीं ये वीडियो ला कैसे टाइप के बनाए रहे, मोला खुद समझ में नहीं आइस। और ये वीडियो ला ई मेर शूट करे रहेन कि देवा, जो ए मेर मैं खड़े रहें और जो नीचे वाला छत है ना, ये दे नीचे वाला छत है, वो दूसर कोई के, ओमा मोर कैमरामैन ला खड़ा कर दे रहें, छोटू ला, और ए मेर मैं खड़े रहें। ठीक है संगवारी हो, और वो वीडियो ला कैसे टाइप के बनाए रहे, मोला खुद पता नहीं हवय। तो इतना वायरल जात है, इतना वायरल, दादा रे, जाए देवा। देख सकत ह, सूर्य देव निकलत हे वही दे। तो संगवारी हो, मोर इंस्टाग्राम के लिंक भी मैं नीचे डिस्क्रिप्शन में दे देत हवं, तो प्लीज जाके मोला फॉलो करा, ठीक है, ओहू में सपोर्ट करा, ठीक है संगवारी हो। तब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।